नमस्कार, हम की ओम प्रकाश कुमार आ तोही सब देख रहा झार न्यूज खोरठा। रांची जिला से करीबन 20 किलोमीटर के दूर बसल भुसुर नाम के जगह एक है, जे जगह में एक आशा झारखंड नाम करके संस्था चल रहा है। इस संस्था के का काम है, इस संस्था किनके का क्षेत्र में काम कर रहा है, तो इस संस्था के जो फाउंडर है के ओकर से आज हम जाने के प्रयास करबै कि संस्था कौन कौन से क्षेत्र में काम कर रहा है और एकर आज तक का एकर रिजल्ट अइले है सामने अभी तक। तो सबसे पहले हम फाउंडर से परिचय चाहिए कि परिचय बताइए। जोहार सबके, हमर नाम अजय है और हम आशा संस्था के फाउंडर सेक्रेटरी है और तकरीबन पिछले 30 साल से हम समाज के साथ जुड़ के काम करे है। और खास करके अगर देखबा तो हमर घर भेल बोकारो जिला, कसमार प्रखंड के खेराचातर गांव, जहाँ से हम काम शुरू कर ले लिए। और कसमार ब्लॉक में, कसमार मतलब बोकारो जिला, हजारीबाग जिला, गिरिडीह, हुंदे संघा प्रथा बहुत हलै। एक एगो पत्नी के रहते दोसर बियाह करे के प्रचलन सबके घरे घरे देखत रहे हमीन। तो हमीन कोशिश कर ली कि एकरा कैसे ख़त्म करबे। फिर हुए से हमीन काम शुरू कर ली और फिर थिएटर वेटर करके धीरे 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 नाटक उटक करके गांव में जागरूकता का काम हमीन शुरू कर ले। फिर हम 97 में रांची अली। रांची आई के यहाँ एक बहुत बड़ी समस्या है रांची में जे स्लम है, जो झुग्गी बस्ती सब है, ओकर में झुग्गी बस्ती में जे रहे वाला लोग, ओकर के वो सबके कोई मालिकाना अधिकार न है। तो ओकर मालिकाना अधिकार खातिर हम यहाँ काम शुरू कर ली और फिर भर सब बस्ती सब में घूर घूर के वो सबके एगो संगठन बनावली और ओकर नाम हम रखलिए झुग्गी झोपड़ी संघर्ष मोर्चा। तब से हम रांची में 97 से रांची जिला में हम काम हम शुरू कर ली। तो यहाँ काम जब शुरू कर ली, तखन देखली कि यहाँ सबसे बड़ा समस्या हलै मानव व्यापार के और डाइन कह के महिला के मारपीट करना। डाइन वाला डाइन समस्या तो हम पहले ही काम कर रही 30 साल पहले ही। बुधनी देवी और कई केस मिले है कसमार ब्लॉक में, टेपी देवी, बुधनी देवी, वो सब केस के लेके हम काम शुरू कर रहे लिए। तखन एगो संस्था हलै, हम काम कर रही आईना करके हमारे एगो संस्था हलै, जे कसमार ब्लॉक के सब लोग जुड़ल रहे ओकर में। फिर फ्लैग करके एगो संस्था हलै, ओकर साथ मिल के हम काम शुरू कर ली। तो आशा के करीब 20 साल भए गेलै। 2000 में आशा के हम गठन कर ली। 2000 में आशा के, 97 में आशा के गठन भए गेल रहलै, लेकिन 2000 में हम ओकर रजिस्ट्रेशन करावली आ 2000 रजिस्ट्रेशन कराई के फिर हम आशा संगठन के आगे बढ़ावली, आगे संस्था के आगे बढ़ावली। तो एखन अगर अब आज के डेट में अगर देखा तो आशा एक संस्था है जकर में 30-40 लोग। सबसे पहले हम एक एगो सवाल है हमर कि आशा जे ई संस्था के नाम रखल गेलै, आशा इस संस्था के नाम काहे रखल गेलै? का मन में तोर ऐसन विचार अइलो जे एकरा आशा नाम रखले? आशा मतलब लोग के विश्वास, होप, मतलब एक रास्ता दिखा, लोगों के एक रास्ता दिखा काम हम कर सके। इसलिए आशा रखी कि लोग आशा उम्मीद के साथ में कहीं जाए। तो हमीनो कहीं जाए कुछ करे ले तो एगो आशा उम्मीद के साथ जाए कि दोसर लोग के हम, माने जे भी समाज में जब प्रताड़ित लोग है, ओकर हम थोड़ा सा सेवा कर सकी। लोगों को भी एक आशा रहे कि नहीं, आशा वाला आए तो हम इन खातिर कुछ उम्मीद बनते सबके कि हम इन कुछ, बस यही खातिर। लेकिन आशा का पूरा नाम है Association for Social and Human Awareness। छोटा नाम है आशा होकर, तो ओकरे से आशा हम नाम रख ले लिए। और रांची में कई समस्या है, जैसे आप देखो रांची में तो पूरे रांची में नहीं, पूरे झारखंड में मानव व्यापार के बहुत समस्या है। यहाँ के बेटी छुआ मन के, गांव के बेटी छुआ मन के बहला फुसलाई के ले जाके दोसर जगह बेच देना, दाई के काम खातिर बाहर ले जाना। ओकर बाद बिना ककरो पूछल काम करे दलाल सब आके बेटी छुआ सबके, महिला सबके, बच्चा सबके उठा के ले जाना। तो वो मुद्दा पे हमने को काम करे है और पूरे झारखंड में चार जिला में हमर पुनर्वास केंद्र है, जहाँ हम इनके बच्चे सब रहे। 200 बच्चा के हम रखे है, ओकर रहना, खाना पीना, ओकर सब कुछ हम खुद वहन करे। दोसर एगो मुद्दा रहे जे झारखंड में देखबै, पूरे झारखंड में डाइन कह के बहुत सबके मारल जाए। पिछला 26, 25, 26 साल में अगर देखबै तो करीब करीब 1800 महिला के डाइन कह के मारि देले ओकरा। तो ओकर मुद्दे में, उ विषय में हम काफ़ी काम कर रहे। बिहार, झारखंड दो जगह हम कानून बनावली। बिहार में 1999 में हम कानून बनावली, डाइन प्रथा प्रतिषेध अधिनियम 1999। और बिहार से जखन झारखंड अलग भेलै, तखन झारखंड में हम इन कानून बनावलियै, डाइन प्रथा प्रतिषेध अधिनियम 2001। जखन अर्जुन मुंडा यहाँ कल्याण मंत्री हलै हम इनके और अपन कैबिनेट के 17वीं बैठक में उस कानून के हम एडॉप्ट करावली कि वह कानून जो कि बिहार में जब पास है, सेटा झारखंड में लागू हो जाए। तो वो कानून यहाँ लागू भेलै और ओकरे साथ में हम लगातार एखन तक हम डाइन इशू पे काम करे। हमर संगे 30-40 लोग जुड़ल है इस मुद्दे पे काम करे वाला। और बहुत खुशी की बात है, 2021 में इस साल भारत सरकार ने हम इनके काम के लेकर पद्मश्री अवार्ड हम इनके एगो एक जो कार्यकर्ता है चुटनी महतो, जो सरायकेला में, हमर सरायकेला जिला एक है झारखंड में और बीरबांस एक गांव है गम्हरिया ब्लॉक में, वहाँ हमारे एगो पुनर्वास केंद्र है, जहाँ ऐसी महिला सबके हम वहाँ रखे है, जे पीड़ित महिला है, जे डाइन कह के प्रताड़ित महिला है। तो ओकर काम छुटनी महतो देखा है हमने। तो ओकरा अखन पद्मश्री अवार्ड इस साल मिलते, तो अनाउंसमेंट भारत सरकार करले है और मार्च में ओकर 15 मार्च के दिल्ली बुलाए के ओकरा अवार्ड देते। तो एगो काम हमके ओटाव है, तो बहुत खुशी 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 हमके सबके भेलै कि संस्था के एक साथी के इतना बड़ा अवार्ड मिल रहा है। तीसरा काम अगर देखबै तो झारखंड में बाल विवाह बहुत हो, छोटा छोटा बच्चा सबके शादी हो जाना, जेकर खातिर माय बच्चा दुओ कुपोषित भे जाए और लोग के घर के विकास रुक जाए। तो विकास के बढ़ावे खातिर हमीन ओकर मुद्दे पे हमीन काम कर रहे हैं और एगो संस्था है, गर्ल्स not bride, लड़कियां दुल्हन नहीं है के नाम से एगो संस्था है और उस संस्था के साथ मिल के हमीन झारखंड, पूरे झारखंड में 24 जिला में 35 एनजीओ, स्वयंसेवी संस्था के साथ मिल के इस काम के हमीन आगे बढ़ावे, ताकि बाल विवाह कम होए, ताकि महिला बच्चा स्वस्थ रहे और झारखंड बाल विवाह से मुक्त हो जाए। ये काम को लेकर भी हमीन लगातार काम कर रहे। तो एक तो बाल विवाह, दूसरा ट्रैफिकिंग और डायन इशू, चौथा है घरेलू हिंसा बहुत भे रहे। यहाँ पर हम देख ले, मतलब अब देखबा रांची जिला में, चाहे गुमला आसपास में, चाहे पूरे झारखंड में ही महिलाओं के साथ घर में प्रताड़ना करना, मारपीट करना, एक से एक पत्नी के रहते दोसर ब्याह करना, ये सब आम बात है। एक लड़की की एक पत्नी के रहते दोसर लड़की के घुमाना। तो एकरा कैसे खत्म करबे, ओकर लहू हमीन एगो ग्रुप बनौली और ओकर साथ मिलके सखी सहेली क्लब बनाई के गाँव में मेंटर्स बनौली। ओकर मेंटर्स के साथ मिल मिल के एखन ऐसन यदि केस आवो है तो फिर हमीन ओकरा सामने लाइन के फिर ओकर पंचायती करके, बैठ के काउंसलिंग करके, जखन ना होए तो फिर कोर्ट में केस करे, थाना में जाइए। इस केस के लेके भी हमीन काम करें और अगर इस तरह का कोई केस आवा है कोई भी गांव से, तो ओकर लिए केस संस्था द्वारा करल जाए है? हाँ, अगर कोई केस आवे तो सबसे पहले तो हमीन आवेदन ले ओकर संग। आवेदन लेने के बाद फिर एगो केस के लेके एगो कमेटी बना हुए। कमेटी बना के 2-3 लगे कमेटी फिर ओकर पूरा इंक्वायरी करे, पता करे कि केस के मामला सच्चाई क्या है। फिर सच्चाई जानल बाद फिर हमीन ओकर में कार्रवाई शुरू करे है और कार्रवाई शुरू करे के बाद पहले हमीन कोशिश करे है कि दोनों पार्टी के बुलाए के थोड़ा बातचीत करके केस के समझे। अगर हम सोचे समझौता भे जाए, अगर आदमी जो है जो मारपीट कर ले, चाहे छोड़ी दे, चाहे दोसर ब्याह कर ले, अगर खुद मान जाए तो ठीक है, नहीं तो फिर हम थाना में, नहीं तो सीधे फैमिली कोर्ट में जाके केस फाइल करें। और अगर केस भेल बादे अगर कोर्ट के वकील के मदद है तो फिर डीएलएसए में जाए, डिस्ट्रिक्ट लीगल सर्विस अथॉरिटी में जाए के फिर वकील के सहायता देके ओकर हम लोग पूरा हम लोग सपोर्ट करें केस खत्म होवे तक। तो ये सब काम हम संस्था में हम इनके साथी सब है जे वो काम देखे करे। हम खुदे वकील, हम प्रैक्टिस पहले कर रही कोर्ट में। 2000 में वकील लॉ करल बाद हम 2 साल खूब प्रैक्टिस कर के बाद फिर प्रैक्टिस छोड़ के, फिर पूरा टाइम नहीं मिले कोर्ट जाए, तो फिर हम पूरा समाज के काम से ही लग गए। अच्छा, ये संस्था अभी तक ये महिला के जो सपोर्ट करे वाला है, जैसे कि अभी महिला के घर से बेघर या डायन प्रथा, इस तरह के बहुत सारा केस आयल है, तो लगभग कितना ऐसा केस है जो इस संस्था अभी तक का निष्पादन कर दिले है? हम तकरीबन 87 में, 85 87 में हम ग्रेजुएशन करल बाद 87 से ही हम इस काम में हम लागली और एखन तक देखबा तऽ करीब 5-6 हज़ार केस तो हम खुद अपन अपन से हम डील कर ले। 5-6 हज़ार महिलाओं के, लड़कियों का ट्रैफिकिंग के, मानव व्यापार के, चाइल्ड मैरिज के ऐसन केस, करीब 5000 से ज़्यादा केस के हम डील कर ले है, ओकरा समझौता करावले है, चाहे ओकरा काउंसलिंग करके ओकरा न्याय दिए काम कर ले। ये तो बहुत बड़ बात है कि अभी तक ये संस्था 4-5 हज़ार केस के समाधान कर ले है। और दूसर बात ये भी है कि यहाँ कुछ छुआ लोग के, जे सब अनाथ रहत या फिर जेकर परिवार बहुत कमज़ोर परिवार से है, उ सबके भी यहाँ पे रहन सहन या फिर ओकर इनका पढ़ाई लिखाई, स्कूलिंग वगैरह के करल जाए यहाँ से। अब हमनी 2009-10 में, 10-11 में, 2 साल, 2009 में हम गेल हलियै कलकत्ता, हुगली नदी के किनारे। तो ई खातिर गेल हली कि वहाँ जे झारखंड से जे लेबर सब काम करे ले बाहर जाए, ओकर खातिर एगो रिसर्च कर रहले। हमनी एगो पेपर बना होले कि भाई क्या मतलब हुआँ गेल बदे लोगों के स्थिति कैसन रहा है, एकरा जाने खातिर हम गेल हली। लेकिन वहाँ जब गेली हुगली नदी के किनारे, तो हुगली नदी के किनारे करीब बड़ा बड़ा चिमनी भट्टा 37-40, 40-50 गो है। तो ओ भट्टा में घूरे लागली तो देखली कि झारखंड के सब लेबर और बच्चा सब वहाँ काम करे। अब झारखंड में अगर देखबै तो रांची, खूंटी, सरायकेला, चाईबासा, जमशेदपुर, हिंदे गुमला, लोहरदगा, पलामू, हिंदे के सबसे ज़्यादा लेबर काम करल। हम गेली, देखली, हम तो गेल हली दोसर काम खातिर, लेकिन देखली कि वहाँ बच्चा सब इतना गंदा और इतना बिना पढ़ा, पूरा शरीर में खुजली, घाव और बच्चा सब ऐसे ही भट्ठा में हिंदे हुंदे दौड़ के अपन समय बितावल है। कोई कुछ भी ओकर नहीं, ओकर हेल्थ चेकअप होवल है, न ओकर पढ़े के कोनो व्यवस्था हलै। तो फिर हमें सोचली, नहीं, ई बच्चा खातिर कोनो करे के चाही। फिर हमें 6 आदमी के टीम बनावली और 2009-10, 10-11, 2 साल हमें भट्ठे में रहली वहाँ हुगली नदी के किनारे के भट्ठा में। तो हमीन 6 आदमी के टीम रहले, तो कुछ लोग फिर आवऽ हली, फिर जा हली, ऐसन कर करके हमीन कर हली। तो अगर झारखंड में देखबै तो लोग के जब पलायन करे, काम करे खातिर जब माइग्रेशन करऽ हती, ओकर समय अक्टूबर से मई तक रहे। मई तक सब बाहर में जाके 8 महीना काम करऽ है। फिर जून होते होते बारिश शुरू हुए, सब वापस आवत, खेती बाड़ी काम करके फिर अक्टूबर में चल जात। तो हमनी इसने 2 साल उस सब संग आना जाना करे लगली। फिर हम सोचली कि ई समस्या का समाधान तो आना जाना यहाँ पढ़ावे नहीं होते, से के रांची में ही कोनो करे के चाहिए, झारखंड में ही रह के ही। फिर हम एगो जगह ले ली। जगह लेके हम बिल्डिंग बनली, जहाँ हम बैठल है, जहाँ देख रहा था। सबसे पहले हम यहाँ शुरू कर ली और 2011 अक्टूबर में जब ई सबके जाए के समय रहे, तो सबके 2 साल में हम सबके पता उता ले लेली। सबके घर जाए जाए के सबके समझाए बुझाए के कि आप तुहिन काम करे जा तो जा, लेकिन बचवा सबके हमारे पास छोड़ दे, हम एकरा पढ़ाबो लिखाबो रखबो। तो फिर सब लोग आए के यहाँ देखल थी। देख के फिर अपन छुआ सबके छोड़ी छोड़ी के, जैसे वो सब बस में गेला चाहे ट्रेन में गेला, रांची आला, रांची उतर के यहाँ सेंटर में अले, छुआ के हमन के दे देला और चल गेलो काम करे। तो ऐसे ऐसे करके 200 छुआ आई गेल। तो 2012 में, 2011 अक्टूबर नवंबर में फिर 200 छुआ। तो 200 छुआ हमन देखली कि कहीं लोहरदगा करो छुआ है, खूंटी करो है, सरायकेला करो है। तो हम सुविधा के अनुसार तीन सेंटर तखन बनौली। एगो खूंटी में बनौली, खूंटी वाला छुआ के वहाँ रखे खातिर, हुआँ 60 बच्चा हुआँ आले। ओकर बाद एगो सरायकेला में बनौली। सरायकेला में गम्हरिया करके पंचायत है, डुमरा, गम्हरिया ब्लॉक में डुमरा एक पंचायत है। तो डुमरा पंचायत में एक सेंटर बनाए, वहाँ हम करीब 90 बच्चा के लेके अली शुरू में। और फिर एगो रांची में भुसुर में एगो सेंटर बनौली, जहाँ एखन तहिन बैसला देख रहा ई सेंटर है। यहाँ करीब 150 बच्चा आई गेले। तो जगह कम हले हमर। फिर हम जगह खातिर बहुत हाथ पैर मारली, फिर हिंदे उंदे कोशिश करली। तो फिर पेरिस के एगो संस्था हमन के मदद करे ला तैयार भेले और फिर वहाँ से 15 गो विदेशी आए के हमन के ये बिल्डिंग के बनाए दिले, अपन खर्चा में रह के। तो सब बनाए उनाए दिले। तो फिर यहाँ छुआ सब रहे लागल थे 2012 से ही, 2011 12, 11 12 से। तो दिसंबर में सब। तो हमीन हियाँ जो है, ई सेंटर में, रांची वाला सेंटर में, खूंटी वाला सेंटर में और सरायकेला सेंटर, तीनों सेंटर में 200 बच्चा के, खास करके सारा सारा लगभग लगभग आदिवासी बच्चा, सब बच्चा के रहना, खाना पीना, कपड़ा लत्ता एखन तक हम लगातार कर रही। मतलब जौन छुआ के हम एडमिशन दूसरा क्लास में कर लेली, वो छुआ आज हमर +2 में पढ़ रहे और मैट्रिक में सब स्कूल में टॉप कर रहे। इतना अच्छा पढ़ाई कर रहे छुआ सब। अच्छा, जे छुआ सब यहाँ से के पढ़ाई पूरा है जा है, तो मतलब +2 है गेलै या ग्रेजुएशन है गेलै, ओ सब छुआ के अब ओकर बादे का करल जाए है? एखन एक बैच हमर बहराइल जे एखन मैट्रिक करके, ओकर फेर हमे आईटीआई में एडमिशन करौली चारि छुआ के। फेर एखन कुछ लड़की, चारि पाँच लड़की एखन +2 कर रहलै। ई सबके बर्बाद फिर हम कंप्यूटर ट्रेनिंग करै है, एकर सिलाई ट्रेनिंग करै है, स्किल ट्रेनिंग करके फिर एगो जॉब, कहीं न कहीं नौकरी लगावे के व्यवस्था कर रहलै। एक तो वो है, दूसरा झारखंड से बहुत पुलिस उलिस वैकेंसी से निकले है, तो ओकर में भी हम कोशिश कर रही सब जाए जाए खातिर कि सब जाए, दौड़ में जाए, निकल जाए। थोड़ा सा हम और बोल बाल के कोनो तरह से सबके नौकरी लगा के प्रयास कर रहलै। तो ओ एखन चलि रहलै। एखन ओ समय आबि गेलै कि कुछ बच्चा हमर मैट्रिक में पास कर गेलै पिछला साल से, अभी +2 कर रहलै है। तो आब समय है ई सबके स्किल ट्रेनिंग करके कहीं जॉब प्लेसमेंट कर, नौकरी दिया काम करै लै। तो हम सिलाई सेंटर और कंप्यूटर ट्रेनिंग अगर सबके दे रहलै है, क्विलिंग पेपर में लेके बहुत आर्ट वगैरह कर रहलै, ओ सब पेंटिंग कर रहलै, पेंटिंग उंटिंग सब सिखाए रहलै। तो जो जो छुआ जो जौन चीज़ में आगे बढ़ रहलै, वही चीज़ में हम थोड़ा आगे बढ़ाए के कोशिश कर रहलै। एक और सवाल है, जैसे कि यहाँ छुआ सबके खेती बाड़ी के संबंधित में कुछ सिखावल जाए, बतावल जाए, तो वो कैसे करल जा रहलै और ओकर लिए का व्यवस्था है यहाँ? हमनी जैविक खेती कर रहे। हम जो संस्था के तीन चार जगह, चारों जगह हम इनके बड़ा बड़ा ज़मीन है, 2-2 एकड़ करीब ज़मीन है। ओकर में हम इन बच्चा सबके खेती बाड़ी के पूरा प्रोसेस, जैसे गांव में रह के बच्चा, घर के लोग जैसे खेती करे, वैसे पूरा गोबर खाद बनाना, खेती बाड़ी कराना, अमृत जल बनाना, मन कीटनाशक दवाई का प्रयोग नहीं करना, तो हम इन बराबर सबके सिखावे और खेती बाड़ी बच्चा खुद करे। इस बेर हम इनके करीब 2-3 क्विंटल आलू भेले, बच्चा सब लगा लो। सरायकेला जो सेंटर है, वहाँ 2 एकड़ ज़मीन है, सब वहाँ बच्चा सब खेती करे। माने खेती करना तो मस्ट है, खेती करना सब सीख है। धीरे धीरे सिखाए सिखाए, माने जे हम हॉस्टल में जे हम इनके खाना पीना हो, एकर में सब्जी हमर अपन खेत से ही बच्चा सब निकलाओ। तो बच्चा अपन जमीन से जुड़ के जे ओकर बाप दादा जे करले, उ सब करले। हम इनके उद्देश्य है कि बच्चा जे बाप दादा जाके ईंट भट्ठा में काम कर रहे, ई सब फिर दोबारा ईंट भट्ठा काम करे नहीं जाए, खेती बाड़ी करे, अपन रोजगार करे, नौकरी करे और घर परिवार चलाए के, झारखंड में रह के झारखंड में ही रोजगार ढूंढे के कोशिश कर रहे हमीन। जैसे ई संस्था अभी तो बहुत बड़ बड़ काम करे ला है, जैसे कि बच्चा सबके उत्थान के लिए शिक्षा, स्कूलिंग, सिलाई, कंप्यूटर सबके, महिला सबके लिए डायन प्रथा सबके कुप्रथा जो है रहलै, सबके संबंधित में ई संस्था काम कर रहलै। एकर में झारखंड सरकार के का भूमिका है? हमीन के काम में एगो सेंटर हमर है रांची में, जे ओपन सेंटर में, खुला बाल आश्रय गृह है, जे रांची शहर में जे बच्चा सब रोड में सुते है, जे ऑर्फन बच्चा है, माय बाप के बिना है, अनाथ बच्चा, होमलेस बच्चा, जकर घर द्वार ना है और रोड में हिंदे भीख मांगना, कूड़ा कचरा चुनना, सारा डंडराइट पीना, नशा करना, वो छुआ सब खातिर एगो सेंटर हमर है रांची में चुटिया में। ओकरा सहायता इस साल से सरकार हमरा कर रहा है और वो सेंटर हमर चल रहे। वहाँ हमारा आठ गो स्टाफ है और वहाँ रोज। 60-70 का बच्चा कहीं न कहीं से घूम फिर के हिंदे से आओ, हिंदे हुंदे से रोड से आवे, रह, खाए पिए जाए, तो ओकर खातिर एगो हमरा सपोर्ट मिल रहा है। लेकिन बाकी जो तीन सेंटर, जे माइग्रेशन वाला बच्चा है, जो पलायन करे वाला बच्चा है परिवार के, वो बच्चा खातिर एखन तक सरकार से कोई हमका सपोर्ट नहीं मिल रहा है। हम बहुत कोशिश कर ली सपोर्ट खातिर, प्रपोजल वगैरह बना के दिले है, लेकिन हम इनके सफलता नहीं मिले और हम इनके प्रोजेक्ट नहीं मिले, जबकि बहुत लोग आए आए, देखी देखी गेले यहाँ से, लेकिन अभी तक कोई कोई सपोर्ट नहीं मिल रहा। अच्छा, ई संस्था अभी बहुत सा क्षेत्र में बहुत काम कर रहा है, तो आम जनता के, जे आम पब्लिक ई सब क्षेत्र से जुड़ल ना हत या फिर ग्रामीण क्षेत्र में जे सब के ई सब के संबंधित में कोई जानकारी ना है, तो उ सब के लिए का संदेश दिए चाहें? एक तो है कि जे लोग जो भी आदमी है, जे कहीं भी आप रहें, जैसे हम झारखंड के अगर लगे, चाहे भारतवर्ष के लगे, विदेश में रहे, कहीं रहे और अगर थोड़ा सा भी अगर बाहर में है, तो लेकिन ये जरूर सहानुभूति होवे के चाही कि हम जहाँ जिस गांव से हम रहे, जिस गांव से हम निकल के अले है, उस गांव में और जे पीड़िता है, चाहे और जे लोग संघर्ष कर रहे, ओकर खातिर जरूर सपोर्ट करे के चाही, उससे आगे आवे के चाही। और कम से कम एक आदमी के भी, एक बच्चा को भी सपोर्ट करे, एक महिला को भी सपोर्ट करे, तो धीरे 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 वो पूरा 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 भेजे। और हम उम्मीद करें हैं, सबसे ये आग्रह भी करे हैं कि इस तरह से कहीं भी कोई भी बच्चा अगर कहीं कोई मिले है, चाहे कोई महिला प्रताड़ित ऐसन महिला मिले है, तो ओकरा आइन के सहायता करे और हम जैसे संस्था से जोड़ के ओकरा सपोर्ट करे के चाही, ताकि कोई भी तरह से, ताकि जे आदमी बहुत ही निर्बल है, जे आदमी सपोर्ट के जरूरत है, अगर वो सब उसको सपोर्ट करे खातिर यदि कोई सामने ना आए तो बहुत स्थिति खराब है तो आने वाला समय में भी। तो ओकरा थोड़ा ध्यान में रख के सबके काम करे के चाहिए। हाँ, तो जैसे अभी तोहिन सब देखला कि ई संस्था समाज के लिए का का कर रहल है, कितना कुछ काम कर रहल है। बछौआ के लिए करिए रहल है, महिला सबके लिए, लड़की सबके लिए, अनाथ बच्चा के लिए या फिर जेकर परिवार बहुत कमज़ोर है, जे पढ़ाई लिखाई करे ना पा रहल है, पढ़ावे ना पा रहल है, वैसन छुआ के लिए ई काम कर रहल है संस्था। तो तोहिन सबसे भी आग्रह है कि अगर तोहिन के आसपास में, गांव में, घर में इस तरह का कोई समस्या है, तो आशा झारखंड के नाम से जो संस्था रांची में है, ओकर से संपर्क करा, जुड़ा और सबके मदद करा। धन्यवाद।